मोर मयारुक देश के रहवइया हो, जोहार। आप जम्मो मन लॉकडाउन म ये मन की बात सुनत हव। ये मन की बात खातिर आए सुझाव, फोन कॉल के संख्या सामान्य रूप ले कई गुना जादा हे। कइयों ठन विषय ल अपन भीतरी म समेटे आप मन के ये मन की बात मोर कना पहुंचे हे। मैं ह प्रयास करे हंव कि उनला जादा ले जादा पढ़ पावंव, सुन पावंव। आप मन के बात ले कइयों अइसे पहलू जाने ला मिले हे, जेखर ऊपर ये आपाधापी म ध्यान नइ जावय। मोर मन करथे कि युद्ध के बीच होवत ये मन की बात म अइसने कुछ पक्ष मन ल आप जम्मो देशवासी मन संग बांटव। संगवारी हो, भारत के कोरोना के विरुद्ध लड़ई सही मायना म लोगन द्वारा चलाए गे हे। भारत म कोरोना के विरुद्ध लड़ई जनता लड़त हे, आप मन लड़त हव, जनता के संग मिलके शासन प्रशासन लड़त हे। भारत जइसे विशाल देश, जेन विकास बर प्रयत्नशील हे, गरीबी ले निर्णायक लड़ई लड़त हे, ओखर कना कोरोना ले लड़े अउ जीते के एके तरीका हे। अउ हम भाग्यशाली हन कि आज जम्मो देश, देश के हर रहवइया, जन जन ये लड़ई के सिपाही हे, लड़ई के अगुवई करत हे। आप मन कहूं भी नजर डालव, आप मन ल चेत हो जाही कि भारत के लड़ई मनखे मन के चलाए हे। जब जम्मो दुनिया ये महामारी के संकट ले जूझत हे, भविष्य म जब एखर चर्चा होही, एखर तौर तरीका के चर्चा होही, मोला विश्वास हे कि भारत के ये मनखे मन के चलाए लड़ई, एखर चर्चा खचित होही। जम्मो देश म, गली मोहल्ला म, ठिया ठिया म आज लोगन एक दूसरा के सहायता खातिर आघू आए हें। गरीब मन बर खाना ल लेके राशन के व्यवस्था हो, लॉकडाउन के पालन हो, अस्पताल के व्यवस्था हो, चिकित्सा उपकरण के देश म निर्माण हो, आज जम्मो देश एक लक्ष्य, एक दिशा संग संग चलत हे। ताली, थाली, दिया, मोमबत्ती, ये जम्मो जिनिस मन जेन भावना ल जनम दे हें, जेन जज्बा ले देशवासी मन कुछु न कुछु करे के ठान लेइन, हर कोनो ल ये बात प्रेरित करे हे। शहर हो या गांव, अइसे लगत हे जइसे देश म एक बहुत बड़े महायज्ञ चलत हे, जेन म हर कोनो अपन योगदान दे खातिर आतुर हे। हमर किसान भाई बहिनी मन ल देखव, एक कोती वो मन ये महामारी के बीच अपन खेत म दिन रात मेहनत करत हें अउ ये बात के घलो चिंता करत हें कि देश म कोनो भूखा झन सुतय। हर कोनो अपन क्षमता के हिसाब ले ये लड़ई ल लड़त हे। कोनो किराया माफ करत हे, त कोनो अपन जम्मो पेंशन या इनाम के राशि ल पीएम केयर्स म जमा करावत हे। कोनो खेत के जम्मो सब्जी दान म देवत हे, त कोनो हर रोज सैकड़ों गरीब मन ल मुफत खाना खवात हे। कोनो मास्क बनावत हे, कहीं हमर मजदूर भाई बहिनी मन क्वारंटाइन म रहत हुए जेन स्कूल म रहत हें, ओखर रंगई पोतई करत हें। संगवारी हो, दूसरा मनखे के मदद खातिर आप मन के भीतरी हृदय के कोना म जेन ये उमड़त घुमड़त भाव हे ना, उही कोरोना के विरुद्ध भारत के लड़ई ला ताकत देवत हे। उही ये लड़ई ला सच्चा मायना म मनखे के चलाए बनावत हे। अउ हमन देखे हन, पाछू कुछ बच्छर म हमर देश म ये सोच बने हे, सरलग मजबूत होवत हे। चाहे करोड़ों लोगन के गैस सब्सिडी छोड़ना हो, लाखों वरिष्ठ नागरिक मन के रेलवे सब्सिडी छोड़ना हो, स्वच्छ भारत अभियान के अगुवई करना हो, शौचालय बनाना हो, अनगिनत अइसे बात हे। ये जम्मो बात ले पता चलथे, हम जम्मो मन ला एक मन, एक मजबूत धागा म पिरो दे हे, एक होके देश खातिर कुछु करे के प्रेरणा दे हे। मोर मयारुक देश के रहवइया हो, मैं नम्रतापूर्वक, बहुत आदर के संग आज 130 करोड़ देशवासी मन के ये भावना ला सिर झुका के नमन करत हंव। आप मन अपन भावना के अनुरूप देश खातिर अपन रुचि के हिसाब ले अपन बखत के अनुसार कुछ कर सकव, एखर बर सरकार एक ठन डिजिटल प्लेटफॉर्म घलो तियार करे हे। ये प्लेटफॉर्म हे covidwarriors.gov.in। मैं दोबारा बोलत हंव, covidwarriors.gov.in। सरकार ह ये प्लेटफॉर्म के माध्यम ले तमाम सामाजिक संस्था के कार्यकर्ता, सिविल सोसाइटी के प्रतिनिधि अउ स्थानीय प्रशासन ल एक दूसरा ले जोड़त हे। बहुत कम बखत म ये पोर्टल ले 1.25 करोड़ मनखे मन जुड़ गे हें। एमे डॉक्टर, नर्स ल लेके हमर आशा, एएनएम बहिनी मन, हमर एनसीसी, एनएसएस के संगवारी मन, आने-आने क्षेत्र के तमाम विशेषज्ञ, उन मन ये प्लेटफॉर्म ल अपन प्लेटफॉर्म बना ले हें। ये लोगन स्थानीय स्तर म आपदा प्रबंधन योजना बनाए वाला म अउ ओखर पूर्ति म घलो बहुत मदद करत हें। आप मन घलो covidwarriors.gov.in ले जुड़ के देश के सेवा कर सकत हव, कोविड वॉरियर बन सकत हव। संगवारी हो, हर मुश्किल स्थिति, हर लड़ई कुछु न कुछु सबक देथे, कुछु न कुछु सिखा के जाथे, सीख देथे, कुछ संभावना के रद्दा बनाथे अउ कुछु नवा मंजिल के दिशा घलो देथे। ये परिस्थिति म आप जम्मो देशवासी मन जेन संकल्प शक्ति देखाए हें, ओखर ले भारत म एक नवा परिवर्तन के शुरुआत घलो होए हे। हमर व्यापार, हमर कार्यालय, हमर शिक्षण संस्थान, हमर चिकित्सा क्षेत्र, हर कोनो तेजी ले नवा तकनीक परिवर्तन कोति घलो बढ़त हे। तकनीक के क्षेत्र म तो वाकई अइसे लगत हे कि देश के हर अन्वेषक नवा परिस्थिति के अनुसार कुछु न कुछु नवा निर्माण करत हे। संगवारी हो, देश जब एक टीम बन के काम करथे, त का कुछ होथे, ये हम अनुभव करत हन। आज केंद्र सरकार हो, राज्य सरकार हो, इनखर हर एक विभाग अउ संस्थान राहत बर मिलजुल के पूरा गति के संग काम करत हे। हमर उड्डयन क्षेत्र म काम करइया मनखे हो, रेलवे कर्मचारी हो, ये दिन रात मेहनत करत हें, ताकि देशवासी मन ला कम से कम समस्या होवय। आप मन ले बहुत झन ला मालूम होही कि देश के हर हिस्सा म दवाई पहुंचाए बर लाइफलाइन उड़ान नाम ले एक विशेष अभियान चलत हे। हमर ये संगवारी मन अतेक कम बखत म देश के भीतर 3 लाख किलोमीटर के हवाई उड़ान भरे हें अउ 500 टन ले जादा चिकित्सा सामग्री देश के कोना-कोना म आप मन तक पहुंचाए हें। इही रकम रेलवे के संगवारी मन लॉकडाउन म घलो सरलग मेहनत करत हें, ताकि देश म आम लोगन ल जरूरी जिनिस के कमी झन होवय। ये काम खातिर भारतीय रेलवे करीबन 60 ले जादा रेल मार्ग म 100 ले जादा पार्सल ट्रेन चलावत हे। इही रकम दवई के आपूर्ति म हमर डाक विभाग के लोगन बहुत महत्तम के भूमिका निभावत हें। हमर ये जम्मो संगवारी सच्चा मायना म कोरोना के वॉरियर हें। संगवारी हो, प्रधानमंत्री गरीब कल्याण पैकेज के अंतर्गत गरीब मन के खाता म पइसा सीधे पहुंचाए जात हे। वृद्धावस्था पेंशन जारी करे गे हे। गरीब मन ल 3 महीना के मुफत गैस सिलेंडर, राशन जइसे सुविधा घलो दिए जात हे। ये जम्मो काम म सरकार के आने-आने विभाग के लोगन, बैंकिंग क्षेत्र के लोगन एक टीम जइसे दिन रात काम करत हें। अउ मैं हमर देश के राज्य सरकार मन के घलो ये बात खातिर प्रशंसा करहूं कि वो मन ये महामारी ले निपटे म बहुत सक्रिय भूमिका निभावत हें। स्थानीय प्रशासन, राज्य सरकार मन जेन जिम्मेदारी निभावत हें, ओखर कोरोना के विरुद्ध लड़ाई म बहुत बड़े भूमिका हे। उनखर ये परिश्रम बहुत प्रशंसनीय हे। मोर मयारुक देश के रहवैया हो, देश भर म स्वास्थ्य सेवा ले जुड़े लोगन मन अभी हाले म जेन अध्यादेश लाए गइस, ओखर ऊपर अपन संतोष व्यक्त करे हें। ये अध्यादेश म कोरोना वॉरियर्स के संग हिंसा, उत्पीड़न अउ उनला कोनो रूप म चोट पहुंचाने वाला के विरुद्ध बहुत कड़ा सजा के प्रावधान करे गे हे। हमर डॉक्टर, नर्स, पैरामेडिकल स्टाफ, सामुदायिक स्वास्थ्य कर्मी अउ अइसे जम्मो मनखे मन, जेन देश ला कोरोना मुक्त बनाए खातिर दिन रात जुटे हें, उनखर रक्षा करे बर ये कदम बहुत जरूरी रहिस। मोर मयारुक देश के रहवैया हो, हम जम्मो मन अनुभव करत हन कि महामारी के विरुद्ध ये लड़ई के दौरान हमला अपन जिनगी ला, समाज ला, हमर तीर तखार म होवत घटना मन ला एक नवा नजर ले देखे के मौका घलो मिले हे। समाज के नजरिया म घलो व्यापक बदलाव आए हे। आज अपन जिनगी ले जुड़े हर मनखे के महत्तम के जनवारो हमन ला होवत हे। हमर घर म काम करइया मनखे हो, हमर जरूरत ला पूरा करे खातिर काम करइया हमर सामान्य कमिया हो, पड़ोस के दुकान म काम करइया लोगन हो, ये जम्मो मन के कतेक बड़े भूमिका हे, हमन ला ये अनुभव होवत हे। इही रकम ले जरूरी सेवा पहुंचाए वाला लोगन मन, मंडी म काम करइया हमर मजदूर भाई बहिनी, हमर तीर तखार के ऑटो चालक, रिक्शा चालक, आज हम अनुभव करत हन कि ये जम्मो मन के बिना हमर जिनगी कतेक कठिन हो सकत हे। आजकल सोशल मीडिया म हम जम्मो मन देखत हन कि लॉकडाउन के दौरान लोगन अपन ये संगवारी मन ला न सिरिफ याद करत हें, उनखर जरूरत के ध्यान रखत हें, भलुक उनखर बारे म बहुत सम्मान के संग लिखत घलो हें। आज देश के हर कोना ले अइसे चित्र आवत हे कि लोगन मन सफाई कर्मी मन ऊपर पुष्प वर्षा करत हें। पहिली उनखर काम ल संभवतः आप मन कभू ध्यान नइ दे होहू। डॉक्टर हो, सफाई कर्मी हो, आने सेवा करइया मनखे हो, अतकाच नइ, हमर पुलिस व्यवस्था ल लेके घलो आम लोगन के सोच म बहुत बदलाव आए हे। पहिली पुलिस के विषय म सोचत नकारात्मकता के सिवाय हमन ल कुछु नइ दिखत रहिस। हमर पुलिस कर्मी आज गरीब, जरूरतमंद मन ल खाना पहुंचावत हें, दवाई पहुंचावत हें। जेन रकम ले मदद खातिर पुलिस आघू आवत हे, ओखर ले पुलिसिंग के मानवीय अउ संवेदनशील पक्ष हमर आघू म उभर के आए हे। हमर मन ल झकझोर दे हे, हमर दिल ल छू लिए हे। एक अइसे मौका हे, जेमे आम लोगन पुलिस ले भावात्मक रूप ले जुड़त जात हें। हमर पुलिस कर्मी मन एला जनता के सेवा के एक मौका के रूप म ले हें, अउ मोला पूरा विश्वास हे, ये घटना ले अवइया बखत म सच्चा मायना म बहुते सकारात्मक बदलाव आ सकत हे, अउ हम जम्मो मन ला ये सकारात्मकता ला कभू नकारात्मकता के रंग म नइ रंगना हे। संगवारी हो, हम अक्सर सुनथन प्रकृति, विकृति अउ संस्कृति। ये आखर मन ला एक संग देखे अउ ओखर पाछू के भाव ला देखव, त आप मन ला जिनगी ला समझे के घलो एक नवा कपाट खुलत दिखही। अगर मानव प्रकृति के चर्चा करन, त ये मोर हे, मैं एखर उपयोग करत हंव, एला अउ ये भावना ला बहुत स्वाभाविक माने जाथे। कोनो ला एखर ले कोई एतराज नइ होवय। एला हम प्रकृति कहि सकत हन। फेर जेन मोर नइ हे, जेखर ऊपर मोर हक नइ हे, ओला मैं दूसर ले छीन लेथंव, ओला छीन के उपयोग म लानथंव, त हम एला विकृति कहि सकत हन। ये दूनों ले परे, प्रकृति अउ विकृति ले ऊपर जब कोनो संस्कारित मन सोचथे या व्यवहार करथे, त हमन ला संस्कृति नजर आथे। जब कोनो अपन हक के जिनिस, अपन मेहनत ले कमाए जिनिस, अपन खातिर जरूरी जिनिस, कम हो या जादा, एखर परवाह करे बिना कोनो मनखे के जरूरत ला देखत हुए खुद के चिंता छोड़ के अपन हक के बांटा ला बांट के कोनो दूसर के जरूरत पूरा करथे, इही तो संस्कृति हे। संगवारी हो, जब कसौटी के काल होथे, त ये गुण मन के परीक्षण होथे। आप मन पाछू दिन देखे होहू कि भारत ह अपन संस्कार के अनुरूप, हमर सोच के अनुरूप, हमर संस्कृति के निर्वहन करत हुए कुछ फैसला ले हे। संकट के ये घड़ी म दुनिया खातिर घलो, समृद्ध देश मन खातिर घलो दवई के संकट बहुत बड़े हे। एक अइसे बखत हे कि अगर भारत दुनिया ला दवाई नइ भी दे, तभो ले कोनो भारत ला दोषी नइ मानतिस। हर देश समझत हवय कि भारत खातिर घलो ओखर प्राथमिकता अपन नागरिक मन के जिंदगी बचाना हे। फेर संगवारी हो, भारत ह प्रकृति विकृति के सोच ले परे हो के फैसला करिस। भारत ह अपन संस्कृति के अनुरूप फैसला लेइस। हमन भारत के आवश्यकता खातिर जेन करना रहिस, ओखर प्रयास तो बढ़ाएन, फेर दुनिया भर ले आवत मानवता के रक्षा के पुकार ऊपर घलो पूरा धियान देन। हमन दुनिया के हर जरूरतमंद तक दवई पहुंचाए के बीड़ा उठाएन अउ मानवता के ये काम ल करके देखाएन। आज जब मोर कइयों देश के राष्ट्राध्यक्ष मन ले फोन म बात होथे, तब वो भारत के जनता के आभार जरूर व्यक्त करथें। जब वो मन कहिथें, "धन्यवाद भारत, धन्यवाद भारतवासियों," त देश के गरब अउ बाढ़ जाथे। इही रकम ले ए बखत दुनिया भर म भारत के आयुर्वेद अउ योग के महत्तम ल लोगन घलो बड़ विशेष भाव ले देखत हें। सोशल मीडिया म देखव, हर कोती प्रतिरोधक क्षमता बढ़ाए खातिर कोन रकम ले भारत के आयुर्वेद अउ योग के चर्चा होवत हे। कोरोना के दृष्टि ले आयुष मंत्रालय ह प्रतिरोधक क्षमता बढ़ाए खातिर जेन मसौदा दिए हे, मोला विश्वास हे कि आप मन एखर प्रयोग जरूर करे होहू। गरम पानी, काढ़ा अउ जेन आने दिशा निर्देश आयुष मंत्रालय जारी करे हे, वो आप मन अपन दिनचर्या म सम्मिलित करहू, त आप मन ल बहुत लाभ होही। संगवारी हो, वइसे ये दुर्भाग्य रहे हे कि कइयों बार हम अपन शक्ति अउ पोठ परंपरा ल चिन्हे ले मना कर देथन। फेर जब दुनिया के कोनो आने देश प्रमाणिक शोध के आधार म उही बात करथे, हमरे सूत्र हमला सिखोथे, त हम ओला हाथों हाथ ले लेथन। संभवतः एखर पाछू एक बहुत बड़े कारण सैकड़ों बछर के हमर गुलामी के कालखंड रहे हे। इही कारण ले कभू-कभू हमन ल अपन शक्ति ऊपर विश्वास नइ होवय, हमर आत्मविश्वास कम दिखथे। इही पाय के हम अपन देश के बने बात ल, हमर पारंपरिक सिद्धांत ल प्रमाणिक शोध के आधार म आगू बढ़ाए के जगह ओला छोड़ देथन, ओला हीन समझथन। भारत के युवा पीढ़ी ल अब ये चुनौती ल स्वीकार करना होही। जइसे दुनिया ह योग ल सहर्ष स्वीकार करे हे, वइसने हजारों बछर जुन्ना हमर आयुर्वेद के सिद्धांत ल घलो दुनिया खचित स्वीकार करही। हाँ, एखर बर युवा पीढ़ी ल संकल्प लेना होही अउ दुनिया जेन भाखा म समझथे, उही वैज्ञानिक भाखा म हमला समझाए ल पड़ही, कुछु करके देखाना होही। संगवारी हो, वइसे कोविड-19 के कारण कइयों सकारात्मक बदलाव हमर काम करे के तरीका, हमर जीवन शैली अउ हमर आदत म घलो स्वाभाविक रूप ले अपन ठियां बनावत हे। आप जम्मो मन घलो महसूस करे होहू, ये संकट ह कइसे आने-आने विषय ऊपर हमर समझ अउ चेतना ल जगाए हे। जेन असर हमन ल अपन तीर तखार म देखे ल मिलत हे, ओमे सबले पहिली हे मास्क पहिनना अउ अपन चेहरा ल तोप के रखना। कोरोना के कारण बदलत स्थिति म मास्क घलो हमर जिनगी के हिस्सा बनत हे। वइसे हमन ल एखर आदत कभू नइ रहे हे कि हमर तीर-तखार के मनखे मन मास्क म दिखंय, फेर अब इही होवत हे। हाँ, एखर ये मतलब नइ हे, जेन मन मास्क लगाथें, वो जम्मो मन बीमार हें। अउ जब मैं मास्क के बात करथंव, तब मोला एक जुन्ना बात फेर सुरता आथे। आप मन ल घलो सुरता होही। एक जमाना रहिस, जब हमर देश के कइयों अइसे हिस्सा रहिस, जिहां कोनो मनखे फल बिसावत दिखतिस, त तीर-तखार के लोगन ओला खचित पूछतिन, "का घर म कोनो बीमार हे?" माने, फल मतलब खाली बीमारी म खाए जाथे, अइसे एक धारणा बने रहिस। फेर बखत बदलिस, अउ ये धारणा घलो बदलिस। वइसनेच मास्क ल लेके घलो अब धारणा बदले लगे हे। आप मन देखहू, मास्क अब सभ्य समाज के प्रतीक बन जही। अगर बीमारी ले खुद ल बचाना हे अउ दूसरा ल घलो बचाना हे, त आप मन ल मास्क लगाना पड़ही। अउ मोर तो साधारण सुझाव रहिथे, गमछा, मुंह ढकना हे। संगवारी हो, हमर समाज म एक अउ बड़े जागरूकता आए हे कि अब जम्मो लोगन ये समझत हें कि सार्वजनिक जगह म थूके के का नकसान हो सकत हे। इहां-उहां कहिंचो थूकना गलत आदत के हिस्सा बने हुए हे। ये स्वच्छता अउ स्वास्थ्य ल गंभीर चुनौती घलो देथे। वइसे एक रकम ले देखन त हम हमेशा ले ये समस्या ल जानत हन, फेर ये समस्या समाज ले खतम होए के नाम नइ लेवत रहिस। अब वो बखत आगे हे कि ये बुरा आदत ल हमेशा-हमेशा बर खतम कर दिए जाए। कहिथें घलो कि बेटर लेट देन नेवर। त देर भले होगे होही, फेर अब ये थूके के आदत छोड़ देना चाही। ये बात जिहां बुनियादी स्वच्छता के स्तर बढ़ाही, उहें कोरोना संक्रमण ल फइले ले रोके म घलो मदद करही। मोर मयारूक देश के रहवइया हो, ये सुखद संजोग हे कि आज जब आप मन ले मैं मन की बात करत हंव, त अक्षय तृतीया के पबरित परब घलो हे। संगवारी हो, क्षय के अरथ होथे विनाश, फेर जेन कभू खतम नइ होवय, जेन कभू समाप्त नइ होवय, वो अक्षय हे। अपन घर म हम जम्मो मन ये परब ल हर बछर मनाथन, फेर ये बछर हमर खातिर एखर विशेष महत्तम हे। आज के कठिन बखत म ये एक अइसे दिन हे, जेन हमला सुरता कराथे कि हमर आत्मा, हमर भावना अक्षय हे। ये दिन हमन ला सुरता कराथे कि चाहे कतको कठिनाई रद्दा रोकय, चाहे कतको आपदा आय, चाहे कतको बीमारी के सामना करना पड़य, एखर ले लड़े अउ जूझे के मानवीय भावना अक्षय हे। माने जाथे कि इही वो दिन हे, जेन दिन भगवान श्री कृष्ण अउ भगवान सूर्य देव के असीसा ले पांडव मन ला अक्षय पात्र मिले रहिस। अक्षय पात्र माने एक अइसे बर्तन, जेखर भोजन कभू रीता नइ होवय। हमर अन्नदाता किसान हर परिस्थिति म देश खातिर हम जम्मो मन बर इही भावना ले परिश्रम करथें। उनखरे परिश्रम ले आज हम जम्मो मन खातिर, गरीब मन खातिर देश करा अक्षय अन्न भंडार हवय। ये अक्षय तृतीया म हमला अपन पर्यावरण, जंगल, नदी अउ जम्मो इकोसिस्टम के संरक्षण के बारे म घलो सोचना चाही, जेन हमर जिनगी म महत्तम के भूमिका निभाथें। अगर हम अक्षय रहना चाहथन, त हमन ला पहिली ये सुनिश्चित करना होही कि हमर धरती अक्षय रहय। का आप मन जानथव कि अक्षय तृतीया के ये परब दान के शक्ति माने पावर ऑफ गिविंग के घलो एक मौका होथे? हमन हिरदय के भावना ले जेन कुछ देथन, वास्तव म ओखरे महत्तम होथे। ये बात महत्वपूर्ण नइये कि हम का देवत हन अउ कतका देवत हन। संकट के ये दौर म हमर नानुक प्रयास हमर तीर तखार के बहुत अकन मनखे मन खातिर बहुत बड़े संबल बन सकत हे। संगवारी हो, जैन परंपरा म घलो ये दिन बड़ पबरित हे। काहे कि पहिली तीर्थंकर भगवान ऋषभ देव के जिंदगी के ये एक महत्तम के दिन रहे हे। अइसे म जैन समाज एला एक परब के रूप म मनाथे, अउ इही पाय के ये समझना आसान हे कि काहे ये दिन म लोगन कोनो शुभ कार्य करना घलो पसंद करथें। काबर कि आज कुछु नवा शुरू करे के दिन हे, त अइसे म का हम सब मिलके अपन प्रयास ले अपन धरती ला अक्षय अउ अविनाशी बनाए के संकल्प ले सकत हन? संगवारी हो, आज भगवान बसवेश्वर जी के घलो जयंती हे। ये मोर सौभाग्य हे कि मोला भगवान बसवेश्वर के स्मृति अउ उनकर संदेशा ले घेरी बेरी जुड़े के, सीखे के मौका मिलथे। देश अउ दुनिया म भगवान बसवेश्वर के जम्मो अनुयायी मन ल उनखर जयंती म गाड़ा गाड़ा शुभकामना। संगवारी हो, रमजान के पबरित महीना घलो शुरू हो गे हे। पाछू जब रमजान मनाए गे रहिस, त कोनो नइ सोचे रहिस कि ए पइत रमजान म अतका बड़े मुसीबत के सामना करना पड़ही। फेर अब जम्मो दुनिया म ये मुसीबत आ गे हे, त हमर आघू मौका हे ये रमजान ल संयम, सद्भावना, संवेदनशीलता अउ सेवा भाव के चिन्हारी बनावन। ए पइत हम पहिली ले जादा इबादत करन, ताकि ईद आए के पहिली दुनिया कोरोना ले मुक्त हो जाए अउ हम पहिली कस उमंग अउ उछाह के संग ईद मनावन। मोला विश्वास हे कि रमजान के ये दिन म स्थानीय प्रशासन के दिशा निर्देश के पालन करत हुए कोरोना के विरुद्ध चलत ये लड़ाई ला हम अउ मजबूत करबो। सड़क म, बाजार म, मोहल्ला म फिजिकल डिस्टेंसिंग के नियम के पालन अभी बहुत जरूरी हे। मैं आज जम्मो समुदाय नायक मन के प्रति घलो आभार प्रकट करत हंव, जेन मन 2 गज दूरी अउ घर ले बाहिर नइ निकले ल लेके लोगन ल जागरूक करत हें। वाकई, कोरोना ए पइत भारत समेत दुनिया भर म तिहार मनाए के स्वरूप ल बदल दे हे, रंग रूप बदल दे हे। अभी पाछू दिन हमर इहां घलो बिहू, बैसाखी, पुथंडू, बीशु, ओडिया नवा बछर, अइसे अनेक तिहार आइन। हमन देखेन कि लोगन मन कइसे ये तिहार ल घर म रहि के बड़ सादगी के संग अउ समाज के प्रति शुभ चिंतन के संग ये तिहार मन ल मनाइन। आमतौर म वो मन ये तिहार ल अपन संगवारी अउ परिवार के संग पूरा उत्साह अउ उमंग के संग मनावत रहिन। घर के बाहिर निकल के अपन खुशी साझा करत रहिन। फेर ये पइत हर कोनो मन संयम देखाइन, लॉकडाउन के नियम के पालन करिन। हमन देखेन कि ए पइत हमर ईसाई संगवारी मन ईस्टर घलो घर म मनाइन। अपन समाज, अपन देश के प्रति ये जिम्मेदारी निभाना आज के बहुत बड़े जरूरत हे। तभे हम कोरोना के फैलाव ल रोक पाए म सफल होबो, कोरोना जइसे वैश्विक महामारी ल परास्त कर पाबो। मोर मयारुक देश के रहवैया हो, ये वैश्विक महामारी के संकट के बीच आप मन के परिवार के एक सदस्य के नता अउ आप जम्मो मन घलो मोरे परिवारजन हवव, तब कुछु संकेत करना, कुछु सुझाव देना, ये मोर दायित्व घलो बनथे। मोर देशवासी मन ले मैं आप मन ले आग्रह करहूं कि हम कतई अति आत्मविश्वास म झन फंसन, हम अइसे विचार झन पालन कि हमर शहर म, हमर गांव म, हमर गली म, हमर कार्यालय म अभी तक कोरोना पहुंचे नइ हे, इही पाय के अब पहुंचने वाला नइये। देखव, अइसे गलती कभू झन करव। दुनिया के अनुभव हमन ले बहुत कुछ कहत हे, अउ हमर इहां त घेरी बेरी कहे जाथे, सावधानी हटिस त दुर्घटना घटिस। सुरता राखव, हमर पुरखा मन हमन ल ए विषय म बहुत अच्छा मार्गदर्शन करे हें। हमर पुरखा मन कहे हें, "अग्निः शेषम् ऋणः शेषम् व्याधिः शेषम् तथैव च, पुनः पुनः प्रवर्धेत तस्मात् शेषम् न कारयेत्।" माने, हल्का म लेके छोड़ दे गे आगी, करजा अउ बीमारी मउका मिलतेच बराबर दुबारा बढ़ के खतरनाक हो जाथे। इही पाय के इनखर बने रकम ले उपचार बहुत जरूरी होथे। इही पाय के अति उत्साह म स्थानीय स्तर म कहींचो कोनो लापरवाही नइ होना चाही। एखर हमेशा-हमेशा हमन ल धियान रखना होही। अउ मैं फेर एक घांव कहत हंव, 2 गज दूरी बनाए राखव, खुद ल स्वस्थ राखव। 2 गज दूरी बहुत हे जरूरी। आप जम्मो मन के उत्तम स्वास्थ्य के कामना करत हुए मैं मोर बात ल खतम करत हंव। अवइया मन की बात के बखत जब मिलबो, त ये वैश्विक महामारी ले कुछु मुक्ति के खबर दुनिया भर ले आवय, मानव जाति ये मुसीबत मन ले बाहिर आय, इही प्रार्थना के संग आप जम्मो मन के बहुत-बहुत धन्यवाद।